हेलो गाय जय जगन्नाथ देखु आम चलु ए जामुकोली शिकार करने चलो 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 ये जामुकोली को बांधिक आने देखिपे पूरा फुल्का जरी ये आम जेजमार शाढ़ी नहीं आसी जेजमा शाढ़ी आम संरक्षण करूँ जामुकोली को भाई आस देखो पूरा लीडर लीडर क्वेश्चन बापा आसते डरजे काले सपोर्ट दरकार पछक ठिया जामकुल गछ पार पहुँचे पुणी देखा हे टाटा हेलो पहुँचे जामकुल गछ पार देखो ये जामकुल जूम होनी जामकुल कह पड़ी देखो पड़ी देखा देखा जामकुल बिछाऊ ना जामकुल देखिए जामकुल भयंकर भाव जामकुल शाढ़ी बिछा खाऊ केमती गधुन मुझे रखीदे गोटे जगार रखीदे दी फाड़ कर मुधरे पका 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 सब पलि आसी सब नहीं विधवा जरी पहला संरक्षण कर दे कई संरक्षण करना धनी पूरा उड़े दे जल्दी पुरानी मुद्रा खाया सोड़ा खाइए बोली कौन हो संरक्षण कर राखा शुणी सब खाईगला ये सब खाईगला फिस्ट हम लुण लगा दिए ये पिला संरक्षण व्यक्ति भारी पिला खाऊ नहीं गोटे से संभाल पार टिके रही जा ये भी से खाद रुआ पकई भिडियो आनी संभाली है खाई गले राक्षा शुणी सब साइड कौट ना रखीदे खाई ये कर हलू बड़ ब्लगर ठिया जानी पार खाइबा खाइबा देख हम से गोटे खावे गछटा देख बहुत विशाल 609 वर्षिया गछ मो जेजर नगे गछटा बहुत प्राचीन पुरातन देखो यही गछ ये देखो पूरा तुम ब्लॉग रो 622 व्यू ये बलिया ना देखी पारे संपूर्ण नाम जलखिया दुकान देखते कौटी तमर लोकेशन
ତା ଲୋକେସନ୍ ଅଛି ଏଇଠି ଆପଣ ସର୍ଚ୍ଚ କରି ଆସିପାରିବେ ଶମ୍ଭୁ ନନାଙ୍କ ଜଳଖିଆ ଦୋକାନ। ଏଇ ଖସିଲା ଆହୁରି ପଡ଼ିଲା ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଅଳିଆଟା ଫୋପାଡ଼ି ପୁରା ଏଇ ଜିନିଷଟାକୁ ଆଣେ ସବୁ ଖାଇଯିବ ମାଲ ପିଟି ପକେଇ ବେଶୀ ହେଲା କଞ୍ଚା କଷ ସେଟା କଞ୍ଚା କଷ ଆଉ ହେଲା ଦି ତିନି एक्सेल 100 हेवी ड्यूटी क्या देखिन पूरा खाना सब खाइला सब एते नष्ट हो गेला सब नष्ट हो जाउची देखो प्राय बड़ा नष्ट हो गाड़ी मुंडो को छाड़ी के धन कोणाना छाड़ दे तळ तू गाड़ी मुंडो पाखुआ रुआ खसी पइला तू जा देखाइ छ खाइबे कोठी बे तू छाड़ देला एई तुली के गुडु पडा नना बुझे रे हला बुझू दे र आउडी साइड केना छाड़ दे जगन्नाथ बस हला अरे जरी रे देइछली ए पूरा खिलबिल जा खाऊ ना बाइक एदिने यार पड़ ना बैठी हबो हां एक देखु ना पड़े बिली घुमा पड़े पूरे सारो मैं बसছি बाप रे ए एटा खुंड देमी ना जो भलो गुडा हां खुंटी दियो अगर ये कर सारा उठाओ ये से घुंड ना ए जो तू एड़ा केते आरी पड़ी तू नष्ट जीव यार केते तू काई व्यस्त हो आरे पछा छाड़ जा चढ़ जोडी पैंट छाड़ा से पिट्टी के पार बाहर पड़ी हां खैया तू कोई तू जोडी देख से पैंट छाड़ दो फिर ना टिके पिट दे तू उड़ा जा खाट करी दन छाड़ करी धर बस ना हां टैक्सी को धीरे धीरे पिट देखो कुकुर भी चले आसलानी खाई दे एबे हम नन्ना पदा को जाइछंती जामकोली बिछाया पई तांकर से इंटेंट बहुत भलो लागुची जामकोली बिछाया रे हम जामकोली हम संरक्षण करछु नन्ना डाल खोजी पाउना कौ जगार लगे जामकोली खसो जामकुली बिछा सैला पूरा पड़ी की अलग प्रकार हो देखो बिछा सैला जरी के देखे जरी देखी देख पूरा 4 किलो जामकुली पूरा यही 4 किलो जामकुली बिछाला पर आके रही पाना से खाई गले एत जामकुली नष्ट कर मौसा देखो गाड़ी चले पड़े पट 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 चलो जीवा कौन आस जीवा आस बता नहीं जीवा आस देखु ढला है धुआ हम कि पानी भी आउटे जिन रखिया गोटे बाछी चिकन धुइलार ये भी नहीं चला बेटू एटा को मैग्नेट करा जाय देखु कि आसिक नहीं जो खाली देखु केवला ए लंका आनते जाउची लंका आनते हे भारी वाले लंका आनते लंका आनिबनी लंका गुंड गुंड आनते कंचा लंका आनिबो कंचा लंका आनिबो
କଞ୍ଚା ଲଙ୍କା ପାଇଁ ଆମର ଅଛି କାଠ ବହୁତ ପୋଡ଼ି ଲାଗୁଛି ଏଇ ସବୁ ଜାଡ ପକେଇ ଦେଲାଣି ଲୁଣ ଟିକେ ଖୋଲନ୍ତୁ ଟିକେ ସବୁ ମାଙ୍କ ପାଇଁ ସେଇଟା ଟିକେ ରଖିଦିଅନ୍ତୁ 1 2 3 ଲୁଣ ପକା ପକା ଡରଛ କ'ଣ ପକା ଇଏ ନାହିଁ ନା ବିଟ ଲୁଣ ଏତେ ହେଟା କ'ଣ ହବ ଏଠି ହେତି ଥାଉ ସେତି ଥାଉ ବିଟ ଲୁଣ ପକା ଏଇ ଲଙ୍କା ଲଙ୍କା ପକା ଆଣି ନା ବିଟ ଭଲସେ ପକା ଦେଖାଉଛି ଲୁଣ ଦିଅ ଆଣି ଦେ ବିଟ ଲୁଣଟା ଆଣି କ'ଣ ଦେମି ହେ ମୋ ମା ଦବ ଆଣି ଏଟା ପାଟି ପୁଡ଼ା ଜୋର ଲଙ୍କା ଜିରା ଗୁଣ୍ଡ ନା ଖାଲି ଖାଲି ଲଙ୍କା ନୂଆ ମାଖରେ ଜୋର ପାଟି ପୁଡ଼ା ଏଟା ଗରିବ ପିଲାଟେ ବସିଛି ତଳେ ଭିକାରୁଣୀ ଏଇ ତାକୁ ପତ୍ର ଆଣି ଦେ ଆଡେ ପକାନି ଆଉ ଟିକେ କ'ଣ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ଜୋର ହେରେ ନା ଏଟା ଜୋର ପାଟି ପୁଡ଼ା ପାଟି ପଡୁଛି ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ତୁ ଖାଇ ଯାଉଛୁ ଏଠି ବସ ଆସ ଭାଇ ଆଡେ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ପଡିବ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡଟା ଭେଜରେ ଜୋର ପାଟି ପଡିବ କଣ ତୁ ଚୁପ ର ଆରେ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ପଡିବ ପକା ପାଟି ପଡିବ ମହାଦେବ ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ପକା କିଛି ହେଇନି କିଛି ହେଇନି ଦେଖନ୍ତୁ କିଛି ହେଇନି ପାଟି ଜମା ଆଉନି ଲୁହ ନ ବାଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲଙ୍କା ଖାଆନ୍ତୁ ମାଲୋ ଆଉ ଲୁଣ ଆଉ ଟିକେ ପକା ଆଉ ଟିକେ ଲଙ୍କା ଲୁଣ ଜୋର ପାଟି ପଡୁଛି ତୁ ଖାଉ ଇଆଡେ କାଳି ଦେନ ତାଟିଆ ରେ ଖାଉ ତାର ମା ଗାଈ ଯେବେ ଖାଇବା ଦେଖନ୍ତୁ ଖାଇବି କିଣା ରିଆକ୍ସନ ଦିଅନି ଆକ୍ସନ ପକା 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 এই দেখুন জামকুড়ি করে খাଆନ୍ତି এরা ରଖ ରଖ ବେ ବେ ରଖ ଏଇଠି ରଖ ବୁଝାବେ କମ୍ ପକା ଲାଗୁଛି ଖାओ ଖାओ ବେ ବିଟ ଲୁଣ ଏଟା ପକା ରହ ତୁ ହାତରେ ସେମିତି ଗୁଳେଇ ପକା ନା ମସ୍ତ ଲଙ୍କା ଖାଇପାରିନି ଯଦି କାହିଁକି ଖାଉଛ ଲଙ୍କା ଯଦି ଖାଇପାରିବା ତାକତ ନାହିଁ ଖାଲି ଖାଲି କହୁଛ କାଶ କିଛି କିଛି ଖାଇପାରୁନି ଖାଇଲେ ଭଉଣୀ ଖାଇଲେ ଓ ଟେଷ୍ଟି ଆପଣ କିଛି ରିଆକ୍ସନ୍ ସେ ସହିପାରୁନାହାନ୍ତି ଖାଇ ହେଉଛନ୍ତି କୁହନ୍ତୁ ଏଥର ହେଇଛି ବସ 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 ହେଇଛି ନା କ'ଣ ଲାଗୁଛି ଦେଖ ମସ୍ତ ଟିକେ ଦେବେ ମୋ ପାଟିରେ ଟିକେ ପୁରେଇ ଦିଅନ୍ତୁ ଝାଡ଼ା ଯିବ ବଢ଼ିଆ ମଜା ପାଇବ ରେ ମାକୁ ଏଇ ଲଙ୍କା ବେଳେ ସେ କୁଆଡ଼େ ଗଲା ଦେ ତାକୁ ତୁ ଯାଉନୁ ଖାଉନ ସର୍ଯ୍ୟ କେତେବେଳେ ଯିବନି ଦେଖନ୍ତୁ ଜାମକୁଳି ଖାଇ ଆମ ଜିଭ କେରା ହେଇଛି ଦେଖିଆ ଯିବ ଦେଖାଅ ଆମ ସାଙ୍ଗ ଦେଖା ରୁହ ଯିବ ପ୍ଲିଜ୍ ଗିଭ୍ ୟର୍ ଯିବ ବହୁତ ଇଂଲିଶ ହେଇଗଲା ଆମର କାହିଁ ଦେଖା ଏଇ ଗୋଟେ ଜାମକୁଳି ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ଖାଆନ୍ତି ଏମିତି ପୁରା ବିଞ୍ଜାଣି ତଳେ ବସିବ ନା ମୋର ବସି ଜୁତା ପକେଇ ବସି ପୁଣି ଆଣିବେ ଗୋଟେ ଗୁଟ ଖାଇବାକୁ ମଜା ଆସେ ବେଶୀ ଖାଇବାକୁ ବୁଝିଲେ ଏଇଟା ଖାଆନ୍ତି ହେଲା ଖାଉଛି ମୁଁ ଦେଖିବି ସବୁ ଖାଇବେ ଖାଇଗଲେ ସବୁ ଖାଇଲେ ମୁଁ କିଛି ଖାଇବନି ସବୁ ଖାଇଗଲେ ଦେଖୁନାହାନ୍ତି ଲଙ୍କା ଖାଇ ହଳ ହଳ ହଉଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ
ଖାଇକି ନାକରୁ କାନରୁ ବହିଲାଣି ଭାଇ ଯାଉଛୁ ବାଏ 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 କରିଦିଅ ବାଏ ବାଏ କରିଦିଅ ମତେ ଦେ ବାଏ ବାଏ ଆମର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବ ଯଦି କରିବ ଆଉ ଆପଣଙ୍କ ଅପେକ୍ଷାରେ